गीत दुइये गो होखेला कि दुइये गो गा के चुप लगा गइल बाड़ू स तहनी के कुछ लूर बुरबा अगर दूसरा के बियाह में जेबू स त उड़ उड़ के गीत गइबू स अपना ननद के नामावन होता त दुइये गो गीत गा के चुप लगा गइलू स गीतिया ना गइबू स त जा सब बहरियो के कामवा करस जाके जवैनिया लेके आवस बुहो के बोलावस बबनी के नजर ना उतराई हमनी के गा ले तनी जा नामावन के गीत। अरे रउआ केतना बोले नी ए मम्मी अभी बुआ कहां आइल बानी तो उहो काम तो हनिए के होई तो हनिए के फोन ऑन क के माना कइले होबू स तो हनिए के चुगली कइले होबू स कि बियाह में मत जइहा। बाप रे वो हमनी के माना कइले से बुआ मान जाए त को हुआ दीदवा के पापा बोलाई हम त नहवावन में बिजी बानी बतावा स तनी के तो गीतियो नहीं कुछ गाव से गीतिया हमें जातनी आदित के बाप से कहे कि अपना बहन के फोन कर बोलाव। हां हां रउआ जाई हमनी के गा ले जा हम त जातनी लेकिन एगो गीत तनी के छोड़े के नहीं के सब गीत गइया स हमरा बेटी के बियाह में ना तो देख लो सही कैमरा होता बाद में हम देखें वीडियो आ ना गइले रहबू सन तो तहनी के बताएब हम। हां हां मम्मी जाई हमनी के गाइब जा कहां मा से आइन मंगाइबो कहां से जमाइन हो कहां मा से आइन मंगाइबो कहां से जमाइन हो कहां मा से बुआ बोलाइबो आइछे के जमाइन हो कहां मा से बुआ बोलाइबो आइछे के जमाइन हो पटना से आइन मंगाइबो छपरा से जमाइन हो पटना से आइन मंगाइबो छपरा से जमाइन हो सीवन से बुआ बोलाइबो आइछे के जमाइन हो सीवन से बुआ बोलाइबो आइछे के जमाइन हो। अरे ये दीदी रोवा कितना मुंह फाड़ फाड़ के गाय बुढ़िया चल गई बे चुप हो जाई कैमरो वाला चल गई बा का कहलू लो भाभी बड़ा तो हलो कि अपने आप के होशियार समझतारू लो यानी बुढ़ियो चल गई बे कैमरो वाला चल गई बा त इनकर सहेलिया इजे नहीं खे ई नहीं खे देखत बड़का धधाई बड़ सखी के बियाह में त